एंग्है संगेर गने कछनखरदन अक्कुन। इतिहास ग्रंथ की कहीं भी बात नहीं है, किसी पुराण वगैरह में, जहाँ आपको कोई भेद या कॉन्ट्रडिक्शन दिखाई दे, तुरंत आपको वरीयता, श्रेष्ठता किसको देनी है? उपनिषद को देनी है। पुराण 100 तरह की बातें बोलते हैं, किस्से कहानी है। दौ पुत बेरी। कोई बात जैसे ही उपनिषद के बिना किसी बात से जैसे ही आपको टकराती है, कन्फ्लिक्टिंग, दौ पुत बेरी कमेंट ननके। तुरंत इस बात को खारिज कर देना है, डिसमिस कर देना है। वो जो पौराणिक बात है, उसको तुरंत छोड़ कमेंट ननके नेके, कमेंट बरआ लगी मला। इसी तरीके से मनुस्मृति हो या और भी बहुत स्मृति है, इनकी बहुत सारी बातें हैं जो वेदांत से मेल नहीं खाती। जहाँ आपको स्मृतियों में और उपनिषदों में कोई असंगति दिखाई दे, दौ पुत बेरी संगी बगर कमेंट नना नेकी। किसकी बात माननी है, उपनिषदों की बात माननी है और किसकी बात खारिज कर देनी है, नकार देनी है बिल्कुल, ये स्मृति वाले की बात। विकास उराँव कमेंट ननर करस दौ पुत बेरी। तो कमेंट बरआ हेलरकी रई। तो नम्है ढेर क्लास मन्ना नू दिक्कत मनी। तो गुचा नाम जितना चाँड़े चाँड़े ओरे नन्दत और नम्है जे 50 गो मेन्ता रई अदिन मुंजना गही चिहुट नन्दत। जे बग्गे संगी बगर अंड़सकर अबड़ार और दौ और ने ने मा अंड़सकर रअनर ले अबड़ा संगी बगर से नीम शेयर नना चिआ। और एरोत नाम इन्ना ता मेन्ता 50 गो। और रेखा कुमारी दौ पुत बेरी बआ लगी, दौ पुत बेरी। एरा सर, कोई दिक्कत मल्ला सर। अड्डा तो मेंदरो दे लुरकुड़िया नू। तेंगा संगी बगर ने तिंकन चिकादन। तो कोई दिक्कत मल्ला। तो गुचा नाम इन्ना ता मेन्ता ओरे नन्दत। दौ पुत बेरी, बिमल टोप्पो बआलदस दौ पुत बेरी, दौ पुत बेरी। तो इन्ना ता मेन्ता नाम ओरे नन्दत। पहला नंबर नू रई, एड़पा खोटरना बई तुरा गही माने एन्देर माने मनी तेंगा। ऑप्शन रई, एड़पा कमना, जुदा मन्ना, ओन्टा मन्ना और सथारना। तो इदी गही दौ उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना संगी बगर। एड़पा खोटरना बई तुरा गही एन्देर माने मनी तेंगा। ऑप्शन रई, एड़पा कमना, जुदा मन्ना, ओन्टा मन्ना और सथारना। तो विकास उराँवस उतारा नलदस, 1 गही B नना हेलरकदस। और कमेंट नना, नीम कमेंट नन्ना गे होरमर चिहुट ननके संगी बगर, चाहे आद दौ मनो या मलदौ मनो। कमेंट नना होरमर दिम नीम कमेंट नना गे चिहुट नना। तो इदी गही दौ उतारा मनो कालो संगी बगर, एड़पा खोटरना बई तुरा गही दौ उतारा मनो कालो, B मनो कालो, जुदा मन्ना। जे विकास उराँवस उतारा नंजका रहचस, दौ उतारा रहचा। अन्नेम दूसरा नंबर एरदत, केरका परिया एवंदा बरन गही मनी। केरका परिया एवंदा बरन गही मनी, यानी एम मंजा केरा भूतकाल, एवंदा बरन गही मनी। ऑप्शन रई नाख, मुन्द, पंचे, सय। ई दूसरा नंबर गही दौ उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना संगी बगर। दूसरा नंबर गही दौ उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना। विकास उराँव 2 नना हेलरकदस नाख, केरका परिया एवंदा बरन गही मनी। ऑप्शन रई नाख, मुन्द, पंचे, सय। एवंदा बरन गही मनी, कमेंट नना। तो दूसरा नंबर गही दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही दौ उतारा मनो कालो नाख। दूसरा गही A मनो कालो नाख, यानी चार प्रकार गही मनी। अन्नेम तीसरा नंबर एरदत, बरना परिया गही एवंदा बरन मनी तेंगा। बरना परिया गही एवंदा बरन मनी तेंगा। ऑप्शन रई अख, नाख, सोय, मुन्द। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। बरना परिया गही एवंदा बरन मनी। ऑप्शन रई अख, नाक, सोय, मूंद। तो तीसरा नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। तो तीसरा नंबर नम्है मनो कालो D, मूंद। ऑफिस खाली रई सर?